सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। लोकसभा में जी रामजी बिल पेश, विपक्षी सभे कैलन हंगामा। भारत के पहिल स्वदेशी माइक्रो प्रोसेसर ध्रुव 64 लॉन्च कैल गेल। बिहार में सात निश्चय पार्ट 3 पूरा करे के मंजूरी भेटायल। मकान या जमीन देवे वालन के आंगनवाड़ी केंद्र उनकर नाम पर रखल जाए। नितिन नवीन जे भाजपा के राष्ट्रीय अध्यक्ष बनलन, बिहार में मंत्री पद से दे दलन इस्तीफा। दिल्ली में खराब मौसम के चलते 126 गो जहाज के उड़ान बाधित हो गई। गोवा अग्निकांड के लुथरा बंधु के थाईलैंड से आखिरकार दिल्ली लावल गए। पश्चिम बंगाल में एसआईआर के तहत अबले काटल गए 58 लाख मतदाता के नाम। कोहरा के चलते एक्सप्रेस वे पर 8 गो बस और 4 गो कार के टक्कर में अबले 13 आदमी के जान जाए के है खबर। भवन निर्माण विभाग के निदेशक गजाधर मंडल के ठिकाना पर एसबीयू के छापा में करोड़ों के संपत्ति होयल बरामद। इथोपिया प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के दिलक अपन देश के सर्वोच्च सम्मान great honour mission. Bharat Jordan के बीचे व्यापार, रक्षा, निवेश पर सहमति बन गए। शांति प्रस्ताव पर सहमत हो सका थन जेलेस्की। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप बीबीसी पर कैलन मानहानि के मुकदमा, 10 अरब डॉलर के हर्जाना के कैलन है मांग। इक्के दिन में एलन मस्क के दौलत 15 लाख डॉलर बढ़ गलक। बोध गया में आयोजित काग्यू मोनन चेनमो पूजा में आज से 17वां कर्मप्पा उग्गेन थाय दोरेजे होतन शामिल। बेलागंज के अमित के सांप काटल तब परिजन सभे सांप के जिंदा पकड़ के रोगी साथे मगध मेडिकल कॉलेज लेके पहुंचलन। बीपाड में आज से मंथन कार्यशाला 2025 शुरू होए, जेकर शुरुआत मुख्यमंत्री नीतीश कुमार करतन। एगो कार से 48 पेटी विदेशी दारू पुलिस मगध विश्वविद्यालय थाना फिर कैलक बरामद। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल नीलामी में विदेशी खिलाड़ी सभे में कैमरून ग्रीन सबला बेसी 25.2 करोड़ में बिकलन। चौथा टी20 मैच आज दक्षिण अफ्रीका के साथे आज होयत। जे मैच ई भारत जीत लेल तब सीरीज जीत लेल। अंडर 19 एशिया कप में अभिज्ञान कुंडू के 209 रन के बदौलत भारत मलेशिया के 315 रन के बड़गर अंतर से हरा दिलक। मुश्ताक अली ट्रॉफी में मुंबई राजस्थान के हरा दिलक। चल चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।